जेना। हॅलो। आज 10 दन वेगे, सवार 11वो दन छ। Hello, hello, hello. कैलासवासी राजेश्वर नाईक आढे, ये तांडेर कारभारी हमार माईती चलेगे जेना आज 10 दन पार पडगे। उंदुर विनीत कमलसिंग राजेश्वर आडे, नायब तहसीलदार साहेब अशोक राजेश्वर आडे, पोलीस साहेब दशरथ राजेश्वर आडे, टीचर, तीन बेटा, ती बेटी, असे पाच बेटी बेटारो परिवार, सुंदर असो परिवार थटानताणीन, बेट बेटान शाळा शिक्षण देताणीन, नोकरीन लगानताणीन, अल्लादी निकळन चलेगे हमार बापू। जे बापू मार्गेन गेच, हाऊ मार्ग आपणे सेर सारू सज्ज छ मित्र हो। वाटेन जर गेतो, सडकेन जर गेतो, गतिरोधक छ, खड्डा छ, पण मरणेर एक अस वाट छ, ओन न गतिरोधक छेनी न खड्डा छेनी। वा, वा, वा। हाऊ वाट तमनेन हमनेन सेन आयवाळ छ। हा। अन जिंदगीर माई वो वाटेन आपण सेवेन जायवाळ छ, फक्त अत्र लक्ष रखड्या। शाबास। करण तांडेर नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, कर्मचारी वर्ग, नोकरी वर्ग, विद्यार्थी वर्ग, शेतकरी वर्ग, मंडळे माईती आये प्रमुख पाहुणे मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल तरुण वर्ग। सेन मारो प्रथम जय सेवालाल। आणि हमार राजेश्वर नायकेन कधीतरी त्रिकालेर माई आज जागा मळणू करतानी जगद्गुरु सेवाभायाकन प्रार्थना करेवाळ छा। याडी जगदंबान प्रार्थना करेवाळ छा की याडी जगदंबा, तार सामू एक आत्मा आयो छ। वो आत्मान तू त्रिकालेर माई शांती द। आणि पुनश्च फेर आवळ गोवळेर माई ओन जन्मेन लाईस। वा, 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 वा। आत्री प्रार्थना करतानी चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। रामो राजमणि सदा विजयते, रामं रमेशं भजे। रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः। रामो नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्। रामे चित्तलया सदा भवतु मे भव राम मामुद्धर। बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, राजाधिराज सद्गुरु श्री अनिरुद्ध भगवान की, सब संतन की, आज के आनंद की। कधी आणशील रे मन मोहना या रामराज्यामध्ये पुन्हा पुन्हा। कधी आणशील रे मन मोहना या रामराज्यामध्ये पुन्हा पुन्हा। संगतीला घेतो राम म्हणूनी हरी रावण मारितो। हनुमंताला संगतीला घेतो। बोला, बोला। कधी पावतील रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। हरतील रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। कृष्ण होऊनी हरी कंसाला मारितो। मथुरेहून कान्हा गोकुळी जातो। कृष्ण होऊनी हरी कंसाला मारितो। मथुरेहुनी कान्हा गोकुळी जातो। दूध पेतो देवकी घरे रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। हरतील रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। अहो। कवी ज्ञानेश्वर हरी आवडितो। सद्गुरु या निवृत्ताची साथ घेतो। कवी ज्ञानेश्वर हरी आवडितो। सद्गुरु या निवृत्ताची साथ घेतो। कधी पावतील रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। हरतील रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। हरतील रे मन मोहनाया, रामराजा म्हणे पुन्हा पुन्हा। आज ये बापुरे आत्मान चिरकाल शांती मळू करतानी आपण पंचक्रोशी माईती शिवमंडळ आहे छ। वा, वा, वा। हमार कोई सुभाष महाराज छ, कोई दिगंबर महाराज छ, कोई गोपाल महाराज छ, कोई शंकर महाराज छ, कोई मोहन महाराज छ। हा। हमनेन आतेती बलान आतेताणी शब्देरो प्रेम देनताणी आतेताणी बलान लाय। शाबास। हमार नायब तहसीलदार साहेब मोहन महाराज जी, हमारो उत्तम मोहन महाराजेरो झिलकरी, हमारो प्रेमी नरेंद्र महाराज लिंगापूर, वसोस हमारो गजानन महाराज, कृष्णा महाराज, उल्हास महाराज। एकही मत सोड महाराज। यूट्यूब प्रसिद्ध छ। हा। आणि यूट्यूब प्रसिद्ध सर्व। वा, वा। ये यूट्यूब वाळेरो नाम काई छ? हा? मुंढे, मुंढे यूट्यूब चॅनल। हा। हाई भारतेर कोना कोनार माई गाजेवाळो छ। वा, वा, वा। कारण सुंदर असो प्रोग्राम वेवाळो छ। हा म्हणे। भजन करी बी आछे छ। जरूर आहे। करतानी वसु गुणा माऊलीन वंदन करन चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बोला बाऊ। भला ओ भरोसा। आड भुजावर ढाल तू छी, सत्येरो गडागड काळ तू छी, पापेरो खंडन करेवाळ तू छी याडी। वा, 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 वा। गणराज गणपती काम लागू दे स्तुती। हा, हा। हर हर महादेव पर पार्वती। शाबास रे। हाव, सेवा भाया भाटा नंगारा बजायो। बजायो, बजायो। तोन हाक मारू सगुणाम आवे। हावनी। तोन निर्गुणेम ओळखूछू। हा। पण सगुणेम आजो। वा, वा, वा। अन तू जर सगुणेम आवगी, शाबास, तो तोन बेठेवाळ वळखेवाळ। वा, वा, वा। म एकलो वळखन काई करेवाळू? हावनी। 30 लक्ष योनी झाल्या माझी। वा। 30 लक्ष योनी दगडा माझी। हा, हा। 20 लक्ष योनी जला माझी। हा, हा। 4 लक्ष योनी मानव भीतरी। शाबास। हो। वा। 84 लक्ष योनीच्या शेवटी। वा, वा, वा। मनुष्य देह घातला पाठी। हा, हा। या परीच मी उत्तम किरीटी नाही रचिली पार्था, नाही रचिली पार्था। भगवान को, 84 लक्ष योनी घड नाको, पण मार नाम लेवाळो कोई तयार छेनी। छेनी, छेनी। मार नामेन वळखेवाळो कोई लेन तयार छेनी। छेनी भिया। मार सामू आंकी वघाडन देखेवाळो कोई तयार छेनी। हा। करतानी शेवटी मानवेर योनी घालोच भियो। हा। आणि ये मानवेन भजन कळछ। शाबास। ये मनक्यान भजन कळछ। ये भजन्यान कीर्तन कळछ। शाबास रे। ये मनक्यान पोथी वाचतो आवछ, भगवंतेरो ज्ञान गुण सागर करतो आवछ। हा। ये भगवंतेरो प्रचार करतो आवछ। करतानी मनक्यान सेती जास्त किंमत दिनो, किंमत। कारण 84 लक्ष योनीच्या शेवटी। हा। कतरा? 84। 84 लक्ष योनीच्या शेवटी आंगडी घड नाको। वा, वा, वा। म ढोर घड नाको, कुत्री कुत्रा घड नाको, छळी घड नाको, गावडी घड नाको, बकरा घड नाको, घोडो घड नाको, गधा घड नाको, हा, झाड घड नाको, भाटा घड नाको, ईटा घड नाको, पशु घड नाको, जग घड नाको। घडो। पण मारो नाम लेवाळो कोई छेनी। हा, हा। मारो नाम लेवाळो कोई छेनी। कारण शेवटेर मानवेर योनी, मानवे। गणेश भिया चव्हाण, रेवाळ सायनोर, इंदूर सामती 51 रुपयारो बहुमान दियो, धन्यवाद। बेटी पण सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। कारण शेवटेर योनी मळी छ। हा बनी। पण आपणेन कू रेर छ, काई रेर छ, करेर छ काई? कू वागेर छ? जको देखेर छ। वा। आणि वागणो साप वेगो नी महाराज। हा बनी। साप दिटे काई साप? पेना डोक डोक राखे, सापेर मुंडेम लाल छ। हा बा। पण मारन दिट्या मळो कोनी। भिया, येन लिंगापूर कच येन, सैनूर कच येन, एरिया घणो डेंजर छ बापू। सन सन बोल, बाटी तो रटान खादो छिनी आबा। पण सापेर मुंडेम लाल, आंगडी डोक डोक राखे बेटा। वा, वा, वा। सापेर मुंडेम लाल। जरूर। पण सापेर मुंडेम लाल हमेन मळो कोनी, तिथे कोनी। कोनी मळो हमेन। पण उंदूर अर्थ, केरो अर्थ काई रे महाराज? हाव नी। उंदूर केरो अर्थ काई रे? काई? जेरो वागणो साप। हाव। जेरो देखणो साप। जेरो आचरण साप। जेरो आचरण साप। वा, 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 वा। वोरे पेट पेट बेटा साप, वोरे पेट पेट बेटा साप। बापूराव चव्हाण भिया, शिवनूर, इंदूर सामती 101 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी म्हणून सामती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। करू करूचू वंदन वो गणनायकेन। वा। म ये धुळेर गणपतीन वंदन कोनी करो। हा, हा। तम 11 दन बसारेवाळे गणपतीन वंदन छेनी मारो। छेनी, छेनी। तम रंगाये गणपतीन वंदन छेनी मारो। छेनी रे। मारो कुणसे गणपतीन वंदन छ? हा। आदि अनादि गण। वा, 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 वा। अन तुका म्हणे सोहम जाण, सोहम जाण। ते नाम तैसे। हा वा। ते नाम तैसे। शाबास। ऐसे नाम नव्हे ते सर्व नाम वरिष्ठ। वा। ऐसे नाम नव्हे। नव्हे ते सर्व नाम वरिष्ठ। वरिष्ठ म्हणजे मोठो। मोठो। वरिष्ठ म्हणजे मोठो। मोठो। ऐसे नाम नव्हे। हा म्हणे। ते नाम वरिष्ठ। वा, वा, वा। आणि तेथे काही कष्ट न लागती। आप तम बेटे रो छो। हाव। तमार श्वासोश्वास एकदम फ्री चालू। चालूच। वो ज्ञानेश्वर माऊली के लागो, तेथे काही कष्ट न लागती। पण हमार वृत्ती ऊपर छाय। हाव नी। और वृत्ती जर आपण ऊपर रकाडे, वा, वा, वा। तो ऑटोमॅटिक जप वे जाव, जप वे जाव। भजन कच। करू जो। क्या बात है, मा तो ए भाई। आणि गण हरारो। वा, वा। आणि गण सदरगो। हवनी। मनक्या सदरगो है। वा। गण सदरगो। मनक्या सदरगो। बस रजोगुण छ। हवनी। तमोगुण छ। वा, वा, वा। सत्वगुण छ। हाव। रजोगुण म्हणजे राजा छ। हाव रे। तमोगुण म्हणजे तमसी छ। आहा। सत्वगुण म्हणजे सात्विक आरेरो छ। शाबास। कुणसे गुणेर वर्णन करेर छ? कुणसे? जको ज्ञानेश्वर महाराज केलं होतं। वा। सगुण निर्गुण। गुणाचे अवगुण। गुणाचे अवगुण। वा, वा, वा। गुणेर अवगुण करो। आहा। आणि सात्विक गुण जे छ, हावनी। वोन करो ना, आछे मनक्यार संगतेन चले जाओ, देव बण जाओ, तो देव बण जाओ। केरो ज्ञानेश्वर सावळे। वा, वा। बहुत अच्छे। भजने माया दोयाई मारो रे। कुळ सदारे सारू। हाव। कधीतरी संगतेम जायचं। शाबास। आज मोहन महाराज काई केवाळो। हावनी। आज सुभाष महाराज काई केवाळो। वा, वा। आज हमार दिगंबर महाराज काई केवाळो। काई केवाळो। शंकर महाराज काई केवाळो। नरेंद्र महाराज काई केवाळो छ। हा। आणि हमारो कॉमेडी कलाकार कृष्णा महाराज हेटीच काई केवाळो। हावनी। येर बोले तम विश्वास रकाड नाके। शाबास। विश्वास। वा। आणि विश्वास रकाड नाके तो तमारो आत्मविश्वास वाढ जावच। हावनी। आणि आत्मविश्वास एकदा वाढगो, हा, हा। तो अंतःकरणेम उतर जावच। शाबास। आणि जन काई अंतःकरणेम उतर जावच नी, हावनी। जन आपण कृती करेन लागाचा, कृती करेन लागा। आणि जन काई कृती करेन लागाचा नी, जन एखादी कामेम हमनेन यश आव जावच, यश आव जावच जन, हा, हा, वा। यश आव जावच जन हमनेन समाधान वच। वा। आणि समाधान वेगो की सुख मळ जाव, सुख मळ जावे। आणि प्रेम सिंग बापूरो छोरा छ मोठो, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। हा। पेटी मंडळ समती आशीर्वाद। चालू विषय सुरू। वा। आणि येन के शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। आणि आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोटा न चोटी। पण शुद्ध खाणो खाणू लागे जन गुण बणिय। हा। एखादी विद्यार्थी देखो तो विद्यार्थी। वा, वा, वा। ऊ जर परीक्षान बेटो, शाबास। तो वर सेती जास्त ईरच महाराज। हा, हा। की मन गुण कू मळिय। हा। मन मार्क कू मळिय। कू मळिय। मा हँडरायटिंग कू काढेन चाय। शाबास। मार प्रश्न कसो सुटेन चाय। वा, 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 वा। पण बाकी कुणसी वातेती लेणो देणो रेनी। हा। फक्त 100 पैकी मन 75 गुण मळच काई। वा। येर सारू परीक्षा बेस। हावनी। येर सारू परीक्षा बेस। ऊ परीक्षा बेसच। हा। પછી गुण वाढे सारू। काई रे? काई करू लागिया? काई? खाणो आचो खाऊ लागिया। वा। काई करू लागिया? खाणो आचो खाऊ लागिया। खाणो आचो खाऊ लागिया। हावनी। खाव। खाव। खाव, जरूर खाव। खाव तम। काजू खाव। घणोच भाव। काई? काजून घणो भाव छ महाराज, कदेती खावा? उई न मळतो हे। हाव। तुरीर डाळ खाव। ऍसिडिटी वच तुरीर डाळेती। काई? ऍसिडिटी वच नी। भेन वोती ऍसिडिटी वरती हे। हा। आलू खाव। गोडा ठणकच। काई खावा? गोडा दुखच अशी। उई न जमतो हे। हा, हा। तो सोपा वेंगण खाव। दिल खजावच। खावा काई? बंद झालं का? आता जमलं। वेंगण खाव। हा, दिल खजावच होती बी। खावा काई? खाव। खाव। महाराजेर मत सांभळो तम। मकू जोकणो सांभळो। खाव। खाव। 60 रुपया पाव। हा। 60 रुपया पाव, कमी छ भाव, बायलर खाव। म्हणजे इशी काय नाही काय लोक? बरोबर छ, सारजण लोक काम करच गरीब म्हणजे। तम काजू खायो, बदाम खायो, तम सर्विस मॅन मनक्या छो। ठीक आहे। ओ माहित छ, एक बाटी शिल्लक खाव मनक्या, ताजा तवान पडो र, मोगम सुतो र। हा। साळो बायलर कराई बांग दिनीच काय? मत दे दनी पण चव कतरी छ। हा। बरोबर छ। गावरान तरी खायन चाव। कशान खायन चाव? बिलीन देखली तर क्वाक, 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 चिको। गावरानेन घणोच भाव महाराज। बायलर 60 रुपया पाव। कमी छ भाव। धापन खाव। बायलर बिलीन देखली तो बिली सामू जाव। मस्त जोरो। केनी भूको मारेनी वो। काय धनी? हा। जमो। काही सोयीच बापू। कारण काही रे? गुण बणा सारू। हा बाय। अभ्यासच करू लागियो। हा। गुण बणा सारू। वा। सात्विक आहारच लेणू लागियो। भावनी। हा। आचो खाणू लागी। आचो खाणू लागी। वा। कारण ताणी काही रे? हाई रोगी छ। हावनी। हाई रोगी छ। शरीर छ। शाबास। हाई जावाळो छ। हावनी। उ संत को, म कोनी को। हा, हा। मी देह म्हणता। वा, वा, वा। तो कोटी ब्रह्महत्या के लागू। शाबास। तम देह मारो छ कि नी? हा। अबाल कोई तो हमार मोहन महाराज के तो ई मारो, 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 को तो मारे सोई रेज नी। आपणो काही छेनी। पण केलो भगवान, हा, सोने सरीको देह दिनोच। हावनी, तारोच। हाय तारोच। हा, भगवान। भगवान। हा। कष्ट मस्त करन ताणी मस्त घर दिनोची, हाय घर मारोची, हाय घर तारो। तारोच। भगवान। वा, वा, वा। एकच बळद दिनोची, दुसऱ्यान मांगन ताणी जोड करूचू, आवतेन आवत हकालूचू, पेरणी करूचू। एक दिनो जको सुकेतीर काढ, हाय मारोची, हाय तारोच। आणि कोई केनी महाराज। का केनी? आपण स्वतः पिसा करन घालन बळद लिया ना आपण भगवानेर कुकिया। आणि कुकिया आपण, काय? आणि कुकिया आपण। पहिलं नाही? पहिलं नाही का जवळ? बकर नाही आणला का? शेत गीत नाही का? खेत? खेत नाही, शेत? शेत आहे। खेत। शेत आहे, पण खेत नाही। हाव। बरं आहे। वा। हा, कारण काही? तन जोगी वासना भोगी रे बाबू। तन जोगी वासना भोगी रे। तुझा पुरा हुई कोनी रे वासनारी। जागे रे जागे मरे जागी रे। तन जोगी वासना भोगी रे बाबू।